मूं बात तो बीजोड़ी तो धके हारू करूं, एक बात हुणाऊं पुराणी राम जी री टेम री। एक बा कोई राजा रो छोकरो तो, विवाह करियो, परणीज्यो, उन्ने काई की करियो, 4-5 दिनों ज वैराग होयो के कोई मतलब नी अण जंजाल में, आपां रे तो माळा फेरणी। अन फिट करी उन्ने तो अन जान बैठो बड़ले रे हेटे जको माळा फेरे। 4-6 महीना काढ़िया बा, रियो साधु ज्यों रो ज्यों यो, पूरो खरो। एक दिन तोरे तूफान आयो हाकरो भयंकर, जको कोई हंस न हंसणी रो जोड़ो होतो, ऊ बा बिसड़ियो रो आंधी रे मों। ऊ हंसणी आन बैठी री उण बड़ले रे हेटे, लारे थोड़ी देर ऊं हंस जोतो, जोतो, जोतो दे बड़ले रे माथे। जण उण पूछियो के एड़ो काई मोड़ो होतो भाई, आधो घंटो तूफान रुकत, कठी पोंखड़ा बगावत आंधी रे मों, अन खतरो लेन, इत्तो रिस्क पण लेन इत्ती जेज में काई होतो तो पसे आ जावतो। जण ऊ बोलियो, मूं इण ग्या बीतोड़ो इण राजा रे छोकरे जेड़ो थोड़ी हूं, घरे लुगाई ने फिटी करन अठे आयो। उन्ने बा फट लागो तीर, अरे के मरे मटे, अपन तो जिनावर ही मेणा दे। भाई, मूं इण जेड़ो ग्या बीतो थोड़ी हूं, या तो भाई आ भेख भी परणीजणो नी होतो, परणीजियो तो पसे उन्ने भी देखो पूरो पालन करणो होतो, यो अब जवाबदारी तो पिछने छोड़न आयो तो कठे काम आवे। बा उन्ने ऊ बोल लागो, उठियो उठूं। जिनावर ही मेणा दे। हमें बा हारे हमा जदे कोई गाड़ियों तो होता नहीं, साधन होता, एड़ा घोड़ा ने एड़ा है ऊंट ने एड़ा ही होता आवागमन रा साधन, कोई जीपों ने फॉर्च्यूनर तो होती नी। बा उन्ने एड़ी धुन लागी भाई, उन्ने जावणो तेड़े ने, बीजो उन्ने कोई नी दिए। बिच में खासोक धके गयो न कोई ऋषि मुनियों रे कोई गाय कळीज्योड़ी होती कादे रे मोय। ऊ काढ़ रिया था। पण वो काई 4-5 जणा होता न बारे काढ़े न वजन ही खासो है न, जदे तो गायां बा माती होती, यूं हमें ज्यों थोड़ी ज होती कोई। जण वो हाको पाड़ियो के मोटियार कोण है के आवजे, थोड़ी कढ़ावजे न। पण उण कोई ध्यान दियो नी, उणने धुन लागोड़ी, वो के मने जिनावर मेणे दियो रो, उण बात माथे वो मगन होयोड़ो, उणने कोई हुणीजियो नी। बा लारूं कोई बाबो ही कोई म्हार जेड़ो थोड़ो तिड़किया होता। के थोड़ी 2-3 हेला करिया नी हुणीजे, जण के जके री धुन में थूं कालो होयोड़ो जावे नी, उणी मीट पड़ते थूं गधो बण जाई, हराप दियो रो लारूं। उण भाई हुणियो नी के भाई आपां ने हराप दियो। जदे तो बा धरती बोलको झेलती न बाबों री, हमें ज्यों थोड़ी उदियाड़ा होयोड़ा है। जदे तो बा काम बीजो होतो न। हमें बा, हमें राजकुमारी काई करे भाई, उण तो फ्री करी जणो, वो तो काई करणी, महल में बैठी न, जदे तो बा हर चीज यूं खोंडे री धार होती, हमें ज्यों नी होतो जको के भाई यूं। जण ऊ सत माथे बैठी भाई, टेम पा बंतल करे, काई करे, बैठी उठे। जण उण यूं आवते देखियो उण आदमी। शाम री टेम यूं थोड़ोक दिन हुजागरो रियो न यूं आवतो उण नक्की देखियो के ओ म्हारो घर रो धणी लेवण आयो, ऊ खुश हुई। उणी माथे मीट पड़ती बा मिनख रो हड़हप गधो। उण ठा पड़ी रो के काई न काई तो मिस्टेक है। भाई, होपड़ते उण देखियो आ रियो तो नो आयो गधो बणियो, पण बा राजकुमारी कोई यो घरोणे री होती, ठिकोणे री, उण ठा पड़ी रो भाई है जो कोई अपोर तम होई जे। जण उण किणी नी कह्यो घर में करनी, माँ बापां ने बात करी नी, न कोई भिखारण रा वेश परा कर, अन गुप्त दरवाजे हूँ निकली जको उण गधे ने ले परी निकली री बारे। हमें बा कनी ओळखीजे नी एड़ो वेश करियो। हमें गधे रे भेळी न राजा री राजकुमारी बा कुण होवे, यूं जाणे रे के भाई आ राजा री राजकुमारी। गमगी, गमगी घणी जोई, कोई पतो ही नी लागो न बा, ऊ तो आपरे खासी धके निकली री। देखो कोई जदे फेमिनो ने तळाव ही खोदीजती, ओ पुण्य रो मार्ग होतो, पहला राजा कुआ बावड़ी एड़ा ही खोदावता बा। जण कठी ऊ जावे जको मजूरी करे आखो दिन न सोम रा लीलो लीलो रिजको न गा न उने हिनोन करावे, मतलब उने पति परमेश्वर उनी सेवा करे फुल यो पूरी तन मन ऊं। करते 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 बा ज्यों ज्यों काम पूरो वे ज्यों धके धके करते करते ऊ काशी भेळी री। काशी रे नगर रो राजा तो उणे हिसाब रो ही होतो, बा पूरो धर्मात्मा होतो। उण होळे होळे बात गी रोणी रे कोन तक एड़ी एड़ी कोई, पण है गधो लियोड़ो है पाए, पण है कोई बा क्यों घरोणे रो टाबर सोनो रे, कठी क्यों जाओ नी। भई घरोणे रो टाबर तो सोनो ही को रहवणे, बैठणो, उठणो, खावणो, पीवणो, हर समय फट ठा पड़ जाई। जण मूं थोनी कहूं, ए बोतलो है न पाणी पीन ग्या बीतोड़ा ई जाइयो मत नोखो बोतलो। या तो पाणी पियो मती, अन या बोतल गोडे राखो। अन नी जण थे उठो नी, जण मिनख लारे अकल बकवाणी के कुण मिनख होता, जिनावर होता। कोई बा कठई, मूं कहूं ट्रेन में ही जाओ नी, जण यो खेंडा मती आओ, ओटे कसरो है जोई, मूंगफली कोई एड़ा मूर्ख होई बा। आखी ट्रेन पूरी यूं जाणे कोई कचरा पात्र बणाई, बा कदी नी करणो। जाओ कचरो खुद रो जीमते हरम नी आवे नी, तो बा कचरो बोरते हरम नी आवणी चाहिए आदमी ने। तो हमें मूं कहन जाऊं, ए बोतलों है ने, अठे नोकन मत जावजो, एक पाड़े नोकजो। है जी बू देणी है जो, तो जी पगों में बू आ गया। तो बा मिनख ओळखी के भई है कोई खानदानी। राणी तक बात गई, उण बोलाई महल में, उण पूछ्यो के कुण है, काई बात है, थारा लक्षण तो बीजा दीहे। ओ के काई नी, नहीं नहीं, के कहणा तो पड़ी। बा करते करते, ओ, ए आपे बोरी, ओ, ए आपे बोरी न, ए लेन जाई, नोखी, नहीं नहीं, हमें तो पक्का नोखी, क्यों यो खानदानी ठा पड़ी। अठे नोखी ठा पड़ जाई, हमें थारे नी करणो है, आपे करी। पसे बा उण राणी घणो पूछियो, जणा उण कह्यो के यूं है, मारी बात रो निकाल निकलणो नी है, नी जण क्यों सावी करो मने, है जो बादी मोटी लाख री। के नहीं, बताणी थन पड़ी, मूं के वसन दूं थन के थारी बात रो निकाल होई। जणो उण के होई, जणो के लो, के आ बात है। के ओ होंपड़ते मारो घर रो धणी मैं आंख्यों देखियो, अन मारी मीट पड़ते इने गधो बणतो मैं देखियो, हमें बताओ काढो निकाल। ऊ पड़ी विचार में राणी के हमें इणो तो मोटी निकाल कीकर निकाले। जणो शाम रे आयो राजा घरे, जण पूछियो राजा ने, उण कह्यो के इण बात रो थाने निकाल करणो पड़ी। राजा बा जित्ता ई पंडित, ज्योतिष, साधु, संत, सन्यासी, हेंगों ने करिया भेळा, मेहनत मटा दी जितो नी। लो के भाई निकाल निकालो इणो। जणो बा कोई हेणो हमजणो उण भाळ न कह्यो एक इत्ते टाइम पसी, इत्ता महीनों पसी एक एड़ी पोळ टाइम आवे एड़ी। बा इण चीज ने तो थे कह सको एक हिसाब हूँ के बाबो एक तरफ तो के अंधविश्वास छोड़ो न दूजे तरफ के अंधविश्वास में नोके, बा हर चीज री टाइम आवे। देखो, समय समय पर होते हैं समय समय की बात, अन किसी समय का दिन बड़ा अन किसी समय की रात। राम जन्म का दिन बड़ा अन कृष्ण जन्म की रात। बा टेम टेम री बातों है। एक मूं हागेज मौको पड़े, थोरे इणमें पुष्य नक्षत्र में सोंटो पड़े, सीप रे मुंडे में जावे, मोती बणे न बा नी जणो तो कह दियो। तो हर चीज री देखो टाइम आवे मौको, टाइम टाइम री बातों है। अठे इत्ता जणा बैठा हो, आपे 500 1000 जणा बैठा हो, बा कणी टाइम एड़ो आवे के सुमसाम, मतलब बिनो अनुशासन, बिनो किणी दबाव रे, आ सुन री घड़ी कह नी। तो उणमें हैंग सुमसाम। आ बात, आ चीज मूं अठे छेड़ूं नी घणी, क्यों के बा बिनो पात्रता कह ज्यो कोई कयोड़ी मूर्खता गिणीजे, कोई मतलब नी। आ तो कोई थोड़ो घणो इणो स्वरों रो, स्वर विज्ञान रो कोई जाणकार वे नी, तो ऊ कोई एकलो आवे तो मूं कह दूं, आई तो पछे कह ज्यो, होंदे रागे रोणो न आंख्यों रो खुज गमाणो, कोई जणे ओ काई लेन बैठो है बातों। हाँ बा। स्वर, सूर्य स्वर, चंद्र स्वर, ए बिचलो भेळो आवे, सुषुम्ना, इणमो ऋषि मुनि ध्यान करे बा, अन इणमो आदमी रा विचार ही सात्विक होई, माळा थोड़ी एक फेरियोड़ी उणनो घणो लेखो गिणीजी, क्यों उणमो भाव शुद्ध होई आदमी, हर केड़ो गया भी थोड़ो आदमी हो, उणमो आदमी रा भाव शुद्ध होई। अन ऊ बात अठे हम खोलणे में मतलब नी। जणे वो ऋषि मुनि बताड़ियो भाई एड़ी बिळा पळ आवे, उण टाइम में गंगा नदी रे मों कोई मायरो लाल वे 5 मिनट रोकणियो। तो उण गंगा नदी ने रोकन 5 मिनट तक उणनो अभिषेक करे, तो बाव मिनख बणे, अई तो कोई उपाय नी, क्यों श्राप है। हूँ गंगा ने तो कुण रोकणी बा? हमें काई ठा, हमें पुल बण गया, एड़ा कई बण गया, माथे कोई लॉक बणिया रा, गेट बणिया रा, पण तोई गंगा जी पूरी रोकण री ताकत नी है बा। आधी आधी फंटावे, कई एड़ा करिया जणो। जदे तो कोई एड़ा होता नी। हमें कीकर रोकणी, भेळा करिया हेंगो नी, हेंगो ही हाथ झाटी गया भाई, मोरे बस रो रोग नी। हमें एक सिर्फ राजा दशरथ जी, राम जी रा पिताजी बा, राम जी रा पिताजी आपरे जीवन में उण टाइम में धर्मात्मा राजा होता, कोई युद्ध हारिया नी, कोई बा ऊ पासा पड़न मतलब कठी आया ही नी। हमें कहे दशरथ जी ने लाओ तो कोई काम बणे। जणे दशरथ जी रे नेतो भेजियो घरे कि भाई इण टाइम में इत्ता तारीख ने आपने पधारणो पड़ी। दशरथ जी री ऊं उड़ी री के मोटी गंगा जी ने कीकर रोकणी, आ तो असंभव कार्य है। अने हमें कोई मौको ठिकाणे रो ज वे न, कोई नी हारियोड़ो वे न, उणने पछे एड़ो दोरो काम आवे जणो नींद ही उड़े के मोटी स्योन जाई अपरी। हमें करणो कीकर? दशरथ जी हूता, हूता, हूता बा रात हैंग बिसारों में गी न, आधी रात रो वन के मोटी कीकर करणो तो पड़ी। जण सरयू जी अयोध्या में एक नदी होती गंगा सरयू हगी बहनों बा। दशरथ जी मन में विचार करियो कि मूं इने सरयू जी ने मानूं माँ, मारे कदी अबकी पड़ी तो मने इण बताड़ी। अने हम इयों गंगा जी रो भेद सरित जी हूँ सोनो नी भाई कुण है, कीकर है? भाई दोई बहनों इनो भेद तो आई जोणे। जण आधीक रात रो नींद नी आई, जण माथे कोमड़ो ओढ़न निकलिया सरयू जी गोडे। बा, मैं तीर्थों री मर्यादा खत्म हुई, बीजो मूं खुद गयो तो पहल के हरिद्वार, मूं विचार में पड़ियो, अरे राम राम, मैं कहा, पब्लिक काई कर रही है बा? 11 बजियो, 12 बजियो, मतलब एक दूजे रे माथे पाणी उछाल रिया उगाड़ा, उन थे ही कठी जाओ नी, तो थोनी कूं, बा तीर्थों री मर्यादा वे। गंगा नदी रे मो बा सोम री आरती होई री, मो पग घालणो महा पाप है। हमें काली दुनिया अठे पिकनिक रम री है बा। काई लेवण जावे अठे? धोबा भर भर पाणी एक दूजे रे माथे, मतलब पाणी उछाल रिया है, कीकर मारे तो मैं लेवण ने काई आया अठे? भाई, इयां ही सो रमण होतो ने कोई नाडा भरियोड़ा घणी पड़िया, बस अठे तीर्थों माथे काई लेवण आया? तीर्थों री मर्यादा वे बा, उठे मैल उतारणो नी, हिनोन करणो तो कोई मतलब, कोई कोई तो एड़ा है बा कि सुबह हिनोन करन पहला बाथरूम में धनाराम जी यूं करे। सुबह हिनोन करण जाए, जण पहला हिनोन घर में हिनोन करन पसे जाए उठे हिनोन करने। भले 2 मिनट हिनोन करन पसे उठ जाए, पण मैल गंगा रे मोने वो पाप है बा। तीर्थों री मर्यादा होय, यो नी वे, यो वे जे मो बढ़िया रान, काला ही जो उठे डुबकियों खावणे ने माथे यो उछालना ने बा मना है शास्त्र में। कदी गाबो ही निसोड़नो नी, अपर अंत वस्त्र बहन कोई सड्डी वो, धोती वो, ए गंगा जी रे मो यो निसोड़ना नी बा। बारे आन निसोड़ीजे, मो नी निसोड़ीजे, चाहे पहला मर्यादा होती हर चीज री। अन थे बाळ दीजो भली, मैं तो बा आंख्यों देखन आयो पहल के, आ बात तो कह जड़ी तो नी है। मूं 2 साल पहली ओट बैठो ही हूँ, आरती वे, गुरु महाराज जी ओटी बिराजिया। सोगन हूँ थोन तो मजाक दिखी के भाई एना कोई बाबे रे कोई पोंखड़ी हिरकी री। बा मैं साफ देखियो है के गंगा जी, मैं जो मूं तो आंख्यों नी खोल, मैं कीकर आंख्यों बंद है, खुली है, कोई हपनो आवे काई है डपो। तो मूं बैठो बैठो विचार करूं बा, बैठो हाव हाजो उरो यूं रड़ी रेट। जणो गंगा जी हूकी जी री, कोई पाणी बीजो कुछ नी मो, रेत है अने साधु हिनोन करे उन रेत रे मो। अन जरीकण भर रिया है रेती हो जाई बा। क्यों पाप वापरी हो जाई बा, हकीकत हो जाई। जितनी बा हरिद्वार रा, कानपुर रा, फैक्ट्री रो गंदो नालो होवे नी पूरो आतो बा, मूं कूं वैज्ञानिक रिसर्च करन काई के इणमो एड़ा कण है, एक बैक्टीरिया है जको कीटाणु रोधी, जणो इनो पाणी खराब कोवे। हम कोन ने इयो पकड़ो, भले इयो घुमान पकड़ो, बात तो आगे री आगे है। भाई, अपरे बडेरियो ने काई ठा पड़ियो कि आ हेंगू पवित्र है। कुछ भी वो, मतलब, कुछ न कुछ तो विशेषता है कि इनो पाणी खराब नी वे, हड़े नी। ओ कुण अकबर होतो नी? अकबर के औरंगजेब, बा ए गंगा जल भेळो राखता, बीजो पाणी को पीता न लो बोलो, के उन ठा पड़ी रो के उन पाणी में कुछ न कुछ है। अन बा बूढ़ियों री कहतणो है के जैड़ी पियो पाणी, उड़ी बोलो वाणी। अन जैड़ो जीमो अन्न उड़ो बणे मन। अब आ तो थे भले परीक्षा करन देख लीजो। कह कोन अठे पाणी ओसो है, पाणी ऊंडो है, बूढ़िया कहन। तो बा ऊंडो पाणी होई, मतलब, उइयो झलके नी आदमी कटे री थे भले कोई एरिया में देख लो भले, आ तो परंपरा है। जणो चोबा में भाळियो यो गंगा जी हूकी जी री एकदम सपा ने बैठा है हम होई तो काई गुरु महाराज कदी पण होई आ नक्की है बा। अन गंगा जी हूकी जी जण लार काई रही। मन तो लागे काई असंभव है, पसे तो काई रही लारे। अने ए मिनख एने हिसाब हूँ करे, एने हिसाब हूँ तो बा होई आ, हकीकत होई। हाँ, मिनख कर काई रिया है बा, तीर्थों में जान होटे, हमें ओ केदार काई होयो? केदार काई होयो? केदार में ओ दावे जेड़ी खराब होटलों बणी, दावे जेड़े ग्या भी थोड़ा मिनख जान होटे रहणा हरू होया, अने काई को बसी हूँ लारे हर डप एक मिंदर रियो है। तो बदरी में थे भाळजो भले, हम बदरी में ओ हागे तमाशो हारू होयो। तो उड़ा मिनखों ने कहूं, थारे धूड़ खाणी वे जगह घणी, उठे तीर्थों में हेला मारने जाओ, उठे तो जाओ बा सात्विक भाव जाओ, अने मूं कहूं धणी लुगाई जाओ तो उठे माँ बहन ज्यों रो, मतलब बहन भाई ज्यों रो तो उठे तीर्थों में जाओ, नी जण बा महा दोष है। अने तीर्थों में एक चीज भळे बा, उठे पुण्य हवायो वे नी तो पाप ही डबल वे, आ भळे। पाप ही डबल बधी उठे, पुण्य, कोई कहे ना अठे तीर्थों में फल डबल वे, तो कोई पाप करियो न तो यो डबल भेणी। ध्यान राखजो, कोई करजो मती बा। तीर्थों में, मिंदर में, एड़ी जगह जान कोई बा एड़ो पाप करियो, तो चार गुणा फल हलो मिली, बर्डन मिली, ध्यान राखजो। तो हम मूं पासो बात माथे आऊं। जण बा दशरथ जी गया, पण जदे तो तैरी बा नियम कड़क घणो होतो के आरती होती शाम री टाइम में एक नदी कोई वो इने एक माँ रूप में मानी आपों री भारतीय संस्कृति में नारी रो स्थान दीनो माँ रूप में। अने उणने शाम पसी बा उठे जावणो ही एकदम मना होतो। उठे एक डोम होतो, मतलब जको रुखाळी राखणी हो घाट री। ऊ बा पहरो दे रियो लकड़ी लेन ठाड रे मों, आ ठाड बा। दशरथ जी कांबळ ओढ़ी ओढ़ी पधारिया पूछण के भाई कीकर इने गंगा ने कीकर रोकणी, ओरो तो भाव होतो, पण नियम विरुद्ध होतो न। जण उण लारूं आवाज लगाड़ी के कुण है भाई, रुक जाओ। जण दशरथ जी जाणी इने हम काई, आपों रो नौकर है, इने हम काई जवाब दां पे। जण उण ओळखिया रा, उण के थे दशरथ जी हो, पण मारी ड्यूटी है मार के मूं भले लाड साहब हो, मार इने मों पग नी देवण दूं। इण मों मारी ड्यूटी। सुबह आप मने फांसी दे दीजो, पण मार मूं थोने चार पौंडा ही इण घाटों धके जावण नी दूं। और नियम ही आप ही काढ़ियो, मूं थोरो नौकर हूं, पण मारा होई गुना माफ है, इण टाइम में तो मूं थोने जावण दूं नी। सुबह आप कहो तो मने भले फांसी दे दीजो। जणे वो ध्यान नी दियो, उण बा दो तीन आवाज लगाई न ज्यों ज्यों नेड़ा गया ज्यों बा लारूं कूदन भाई लकड़ी जको दशरथ जी हेठा। थोड़ी देर उण माफी मांगी के भाई मारी गलती हुई री, पण मूं मजबूर हूं। पसे दशरथ जी ने कह्यो, पण थे पण के रात रो हमें काई लेवण जाओ? जण दशरथ जी कह्यो, मारे एड़ी एड़ी अबखी पड़ी री। के बस, आई बात है। जण दशरथ जी उण मुंडो भाळे के ओ कीकर बात करे के मूं आज इतो चक्रवर्ती सम्राट, मतलब देवताओं रे उठे लड़ीजन आयो, उन्हें जीताड़न आयो, राक्षसों लड़ीजन आयो। मने ठा नी है के कीकर रोकणी ने ओ एक, मतलब नॉर्मल आदमी ने ओ कह रियो है कि बस इतनी बात है कि गंगा जी ने रोकणी है, थे कहो तो मूं रोक देऊं। जण बा कोई आदमी वो बात करे उण प्रमाणे आदमी रो ठा पड़े रो न। हमें थे ही जो मार, मूं को मार, तो मूं थोर गुरु उधारा रुपया मांगू, थोर देवण री नीत वे जणो तो के सुबह आ जाइजो दे देवण, छोकरा ने पूछूं, देखूं, सगुड़ है कि नी है, जण ठा पड़ जाए के देवण री नीत कोनी। तो बा आदमी कोई चीज बोले उण परमाणे ठा पड़ जावे न के कीकर बोले, पूरो यूं विश्वास रे हाथ बोल रियो। पसे बा वा दशरथ जी कह्यो तो ठीक है, तो मूं काई काम जाऊं। ऊ बा कपड़ा झाटकन पधारिया घरे, अन ऊ टाइम I, महीने पसी तैयार करियो रथ, हमें उठे पूरो ही बा माथो खपायो रो, किणो ही काई नी होयो, गंगा जी रुकी नी। हमें सिर्फ हेंगोरी एक ही आस भाई, दशरथ जी आवे तो रोके। बा पहला काई होतो कि राजा री हाजरी में बीजो आदमी जावतो जण उणने कहता एक पत्रवाहक, भाई मारी जगह माऊं जको कोई काम कराणो हो इण आदमी हूं करा दीजो। वा बा हैंग खेपन काया होया, भाई अपोर तो कोई वस रो रोग नी। जड़े न दशरथ जी री झंडी देखी रथ री, हैंग खुश होया के ओ वाह, हमें काम हज में पार पड़ियो, क्यों दशरथ जी गया जटे हार होई नी। वो आदमी बा पहला हर चीज री मर्यादा होती है। रथ मुं भाई घर रो धणी होतो तो रथ में सड़न ठेठ आवतो, नी जणु पहला उतरियो तो निसो। झंडी हलाड़ी धोळी भाई, जण हैंग पासा निराश होया रा भाई कोई आदमी भेजियो भेळो। जण उण कह्यो के भाई दशरथ जी हूं जको काम कराणो होवे जको मने बलाओ, मूं करूं। मिनके कह्यो थारो मुंडो भाळ के धोन आयो। म्हे मोटी एड़ा ऊबा जकोर तो होयो ही नी, थूं काई कराए करी, ओ काई करियो रे। हमें बा ऊ आयो तो मिनके कह्यो के भाई काले ओळबो मिली के भाई ओ कर देवो तो के नी कराओ न ठा तो पड़े न। जण ऊ गयो आदमी बा हाथ जोड़ परान उण नदी ने गंगा जी ने कहे के हे माँ, मैं थारी बेन री तन मन हूं सेवा करी वे तो 5 मिनट रे हारू रुक री। का जाणे कोई लॉक लगायो बा। फट ठप नदी। मिनख तो मुंडा भाळे एक दूजे रे। जण वो एक ऋषि मुनि है बा स्वस्ति रे मंत्रों रे हाथे उण गधे रो करियो अभिषेक, का ऊ बणियो रो पासो मिनख। बा हैंग भाळता ही रिया। आ बात मारे कहण नो बा अर्थ होई जे, थे भले कित्ता ही मोटा हो, केड़े ही कुल में जन्म लियोड़ो, कोई मतलब नी बा। थे थोरे नीति नियम माथे, धर्म माथे अटल हो, तो ही बा सब कुछ है, नी जण कोई अर्थ नी।